मुर्दाबाद, रेलवे प्रशासन मुर्दाबाद, हमारी मांगे पूरी करो। नमस्कार, रउआ देख रहल बानी नारायणी न्यूज। रउआ साथे हम बानी संदीप त्रिपाठी। रेलवे के मनमानी आफत में केतना किसान के किसानी। साहेबगंज के विशुनपुर कल्याण पंचायत के भलुही खान गांव के किसान लोग एतवार के बन रहल रेल लाइन का लगे प्रदर्शन कैलस। मुखिया जितेंद्र भगत, नवल किशोर सिंह, शिवजी सहनी, सुखारी दास, वीरेंद्र सहनी, रतन भगत, योगी दास, चितरंजन भगत आ अन्य किसान लोग बतौलस कि वैशाली कैनाल से भलुही खान बैरिया से नरवाड़ा तक जाए वाला जटौलिया उपवितरणी रेल लाइन के चलते अवरुद्ध हो गईल बा। एह कारण नहर में पानी ना आ रहल बा, जवना कारण हजारों हेक्टेयर में धान के रोपनी प्रभावित हो गईल बा। सभे किसान कहलस कि डीएम के आवेदन दिहल जाई, अगर समस्या के निदान ना होई तो धरना प्रदर्शन कइल जाई। रउआ सबे सुनी किसानन के दर्द। इनकलाब जिंदाबाद, रेलवे प्रशासन मुर्दाबाद, रेलवे प्रशासन मुर्दाबाद, हमारी मांगे पूरी करो, हमारी मांगे पूरी करो। लड़ेंगे जीतेंगे, लड़ेंगे जीतेंगे। देखिए, हमने के गांव के समस्या बा, बी कल्याण पंचायत के वार्ड नंबर 13 के समस्या बा कि रेलवे द्वारा मनमानी तरीका से हमने के पूर्वज के सौदागिरी रहलस। इस सौदागिरी सैकड़ों बरस से हमने पूर्वज के यहाँ दाह संस्कार करत रहनी। जे रेलवे द्वारा जबरन कब्जा करके ऊपर रेल लाइन बनावल जाता है स्मशान के जमीन में। भलुही सिकंदर, भलुही रसूल से एक नहर निकलल बा जे भलुही खान, बैरिया, परसा, तिवरा होते हुए चल जाले जटौलिया तक, सेमरा तक। वह नहरी जो है 3 ब्लॉक के किसान को जोड़ती है और 3 ब्लॉक के किसान इससे लाभान्वित होखेला। लेकिन इ नहर के भी रेलवे द्वारा काट दिहल गई, काट के ओके भी तितर बितर कर दिहल गई। जैसे किसान बहुत दुखी बा, बिया बीज गिरौले सा आ किसान आज तक ले रोपनी न कर पैले सा। हमने के ई मांग है जिला अधिकारी से रेलवे विभाग से, गंडक से, जे एके जल्द से जल्द दुरुस्त करावल जाओ, आ न तो हमने के आंदोलन तेज हो। रउआ सभे नारायणी न्यूज के लाइक करी, सब्सक्राइब करी।